देखिए पजामे नै ना आला कर दे, जड़ गहरी यार जगह ते नी हाल्या कर दे। बेटे हवा क्यां की खावे, मैं चलाऊं तू बिछावे, क्योंकि टट्ट्या पे कट्टे नी चाल्या कर दे। म्हारी पिस्टल। सत श्री अकाल हरियाणे आले भाइयां नै, राम राम। क्या हाल चाल है? सारे ठीक ठाक होवोगे। अज्ज आपां जेहड़ी रिएक्शन वीडियो लै के आए आं, ओह आरपी सिंह जी दा न्यू सॉन्ग आया पावर। ते चलो देखणा करदे आं सॉन्ग, वीडियो शुरू तों लै के एंड तक जरूर देखियो। और आरपी सिंह को प्यार करना है, लाइक कमेंट शेयर जरूर कर देना, क्योंकि ये सॉन्ग बहुत कंट्रोवर्सी वाला होने वाला है, सुना है मैंने। बाकी हम सुनते हैं, वीडियो शुरू से लेके एंड तक जरूर देखना। करते हैं रिएक्शन स्टार्ट। मर्सिडीज चल रही भाई, मर्सिडीज। बड़ा सॉन्ग कंट्रोवर्सी से जोड़ा गया ये वाला। ओ, लुक जबरदस्त भाई। म्हारी पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर। ओहो! आप जू ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यारां की यारी पे जान न्योछावर। सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। क्या बात है! पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर। दाब जू ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। ओहो! यारां की यारी पे जान न्योछावर। सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। ऑनलाइन जो सै बणै डॉन लाइन पै ल्या द्यां हां, सींग फंसदे जट्ट का स्पाइन में ल्या द्यां हां। करां बोणी कमर के मां कोणी बिठा, हांडां गाड़ियां में चेली सोणी सोणी बिठा। मखा कूणा में लगा के बैरी लाग रह्या सूं ठोकण। ओहो। हेटरां की चेलियां कै गेल करूं टोचण। ओए। आरपी नै रोकां कैसे बिठा दिए सोचण, पर मेरे ती ना पहुंचण दे बाबा संकट मोचन। किते देखिए पजामे नै ना आला कर दे, जड़ गहरी यार जगह ते नी हाल्या कर दे। बेटे हवा क्यां की खावे, मैं चलाऊं तू बिछावे, क्योंकि टट्ट्या पे कट्टे नी चाल्या कर दे। क्या बात है! म्हारी पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब जू ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। पिस्टल भाई, गाने में जो चीज, एक भाई की वाइब है ना, वो बड़ी कड़क है। मतलब पूरे पावर के साथ गाने का जो नाम पावर रखा है ना, तो पावर के साथ गाने का, आरपी सिंह के हमने पहले भी गाने सुने हैं, उनके गाने में और इस गाने में बहुत फर्क है। ये पावर वाला गाना है, एक पूरे जोश से वाला, मतलब पूरे गुस्से में गाना नहीं, ये गाया था पूरी ऊपर वाली फ्लो में, वो वाला। गाने के लिरिक्स देखो, गाने का म्यूजिक और भाई की, जो भाई ने वोकल दिए हैं, बहुत बाकमाल लग रहे हैं इस गाने में भाई। नाली तै लिकड़ै सै पावर। हाय हाय। दाब जू ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यारां की यारी पे जान न्योछावर। सोच पहुंची ऊंची जणै फोन आला। कोए से ना एंगल तै मान लिए भोला। म्हारा भी तो जेल के मां घल रह्या खटोला। हाय हाय। यारां नै तो सेकंड लगेंगी कुल 16। बाबे तेरी झांकी में घाल द्यांगे गोला। ओ! रह्या किसकी हवा में बाल पाड़ण की बात कह। आण दे तू टैम, छोड़ां रूंग भी ना गात पै। पट्ठे नी जचेंगे बाबे पीढ़ियां ती टाट पै। मैं जी काढूं गात तै, हाँ, AK-47 तै। मखा जब भी पड़्या सै छोरा टूट के पड़्या सै, होया कईयां की ये माटी पीट कूट के खड़्या सै। बिन गिणती के दिलां नै यो लूट के खड़्या सै, छोरा बैरियां की ख्वाहिशां पे मूत के खड़्या सै। म्हारी पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब जू ट्रिगर बण ज्या। ये गाना एक वो नहीं लग रहा दूसरा, जैसे ना एक दूसरे को वो दिए जाते हैं यार, उसको क्या बोलते हैं, मुझे वो चीज फील सी आ रही, जैसे पंच लगाए जाते, पंच वाला गाना, मतलब एक दूसरे को पंच लगाए जा रहे हैं। भाई पंच दे रहा है इस गाने में, वो चीज लग रही है मुझे, फील हो रही है। सिर का फ्लावर, यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। ट्रिगर दब ज्या तो बंदा फिर रिवाइव कोन्या हो, ठोकी धमकी देण ताईं यार लाइव कोन्या हो। ओ। बिना आंख चढ़े गाड़ी भी ड्राइव कोन्या हो। सही बात है। आंख चढ़ ज्या फिर टायरां पे सरवाइव कोन्या हो। भिड़ै छातियां तै छाती तो करंट लिकड़ै, जद यार कट्ठे होवां फिर वारंट लिकड़ै। क्या बात है। चढ़ते सूरज देखोगे लागेगा संत लिकड़ै, ढलते सूरज गेल्या छोरे ऑन हंट लिकड़ै। आय, आय। मखा चेहरे का बदल द्यां कलर खड़े पैर, पिस्तौल करै पित्तल का सावर मेरी, जड़ै बैर लागे उड़ै छातियां पे चढ़े टायर, टेढ़ा आठ ना करो तो जाणो पावर मेरी। क्या बात है। म्हारी पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब जू ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर, यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। गाना जबरदस्त था भाई, जबरदस्त। हाँ जी, ये था सॉन्ग पावर, हमारे आरपी सिंह भाई का। बहुत प्यारा सॉन्ग लगा मुझे ना ये सॉन्ग। थोड़ा सा एक वो लगा, मतलब जैसे एग्रेसिव सा, मतलब किसी चीज़ को लेके भाई ने पूरा टारगेट करके गाना गाया है, वो चीज़ लगी मुझे गाने में। गाना बड़ा ज़बरदस्त था भाई की, जो एनर्जी थी गाने में वो बहुत टॉप लेवल की थी। वीडियो भी बहुत टॉप लेवल की लगी मुझे, मतलब उस चीज़ को फील दे रही थी। बाकी इसमें पंच लाइन मुझे ज़्यादा लगी, पंच छोड़े गए हैं किसी चीज़ को लेके। एक चीज़ और, भाई का कंट्रोवर्शियल ये सॉन्ग बताया जा रहा था पहले, क्योंकि हरियाणा के दो तीन मैं चैनल ज़्यादातर सुनता हूँ, एक ओल्ड स्कूल हो गया, हरियाणवी ओल्ड स्कूल, और एक दो चैनल और हैं जिनको मैं, उन्होंने ये चीज़ थोड़ी सी बोली थी कि ये सॉन्ग थोड़ा सा उस लेवल का होने वाला है, रिप्लाई वगैरह। तो सॉन्ग तो भाई बहुत ज़बरदस्त था, बाकमाल था सॉन्ग। सॉन्ग के मुझे लिरिक्स भी बहुत कमाल के लगे और सॉन्ग में पावर पूरी थी। बाकी आप लोग बताना आपको सॉन्ग कैसा लगा, अच्छा लगा तो वीडियो को लाइक, कमेंट, शेयर जरूर कर देना। बाकी मिलते हैं जल्दी नेक्स्ट वीडियो में। सत श्री अकाल।